रमन रहीम लैक्चर नंबर फिफ्टी थ्री जो कंटिन्यू <coughs> आए, पार्ट टू आए, टैक्नीकल इशू जे करे उहो बंदि थी वियो हाणे ॾिसो हिते पाण सम्झोसीं त इहो जेको सोडियम आहे तव्हां लिखंदवसि जेकी एन ए प्लस आहे उहा छा थिए थी डिपोज़िट थिए थी हिते इन जॻह ते ठीकु आहे ऐं अलावा तव्हां लिखंदवसि हिते जेको आहे हिन प्लेट जेकी क्लोरीन कि माइनस आहे उहा छा थिए थी डिपोज़िट थिए थी मतिलबु ॿई अची करे जमा थियनि थियूं ॾिसो मां तव्हांखे चयो न इलेक्ट्रिकल करंट असां पास कराइण सां छा ठहे थो हिकिड़ो केमिकल एनर्जी मतिलबु केमिकल ठही वञे थो कहिड़ो केमिकल हिकिड़ो सोडियम ठहे थो ॿियो क्लोरीन हिकिड़ो मीन्स एलिमेंट ठही वञे थो ॾिसो ॿई केमिकल आहिनि ॿई सबिस्टेंस आहिनि हिकिड़ा सबिस्टेंस ठहनि था हाणे मां तव्हांखे सम्झायां त रिएक्शन वसूलु थिए छा थो सेल रिएक्शन मां तव्हांखे सम्झायां मेन जेकी पॉइंट्स एम सी यूज़ में ईंदियूं रहंदियूं आहिनि त हिते पाण था हेठि केथोड़ केथोड़ ते छा थो थिए केथोड़ ते ठीकु आहे हाणे तव्हां ॾिसंदव केथोड़ ते छा थी रहियो आहे हिन केथोड़ ते तव्हां लिखंदौसि सोडियम जेको एलिमेंट आहे एन ए प्लस जेको आहे इहो अची करे जमा थियो आहे केथोड़ ते ज़ाहिर इहो जॾहिं जमा थियो आहे त इहे जेकी चार्ज आहे इहा अचे थी हेठि मतिलबु इलेक्ट्रॉन्स अचे थी इहे इलेक्ट्रॉन्स भॼंदा अचंदा हेठि ज़ाइरा तव्हां पाण चओ था त इहे नैगेटिव इलेक्ट्रॉन्स ऐं इलेक्ट्रॉन भॼंदा अचंदा इहे इलेक्ट्रॉन्स जेके आहिनि सोडियम छा कंदी वेंदी एब्ज़ॉर्ब कंदी वेंदी ठीकु आहे मीन्स इलेक्ट्रॉन जेको आहे उहो गेन कंदी इलेक्ट्रॉन गेन करण बाद में तव्हां लिखंदवसि त सोडियम छा थी वेंदी न्यूट्रल थी वेंदी हिते लिखंदो एन ए ज़ीरो इतने प्रोसेस कोई तुम को पुछे तो ऑक्सीडेशन प्रोसेस आए या रिडक्शन प्रोसेस तो तरह सीधी गाल् इट इज नॉन एज रिडक्शन प्रोसेस है एक रिडक्शन प्रोसेस छाजे करे जो सोडियम जे किया सोडियम इलेक्ट्रॉन करे दी गेन करे दी ठीक है सोडियम गेन्स इलेक्ट्रॉन त पोइ हिते पाण पढ़ी आया आहियूं जिते इलेक्ट्रॉन जॾहिं गेन थियनि त पोइ उन प्रोसेस, के प्रोसेस, के प्रोसेस खे पाण रिडक्शन प्रोसेस हूंदा त मतिलबु हिते केतिरे ते रिडक्शन प्रोसेस थिए थो ऐं नमूने सां जेकॾहिं मां तव्हांखे क्लिअर कयांसि त एट एनोड अगरि कोई तव्हां खां पुछे त एनोड ते छा थी रहियो नमूने सां तव्हां नोट कराईंदवसि त बाबा सो क्लोरीन आहे क्लोरीन चार्ज तव्हां पाण ॿुधाईंदो क्लोरीन जी नेगेटिव चार्ज आहे उहो क्लोरीन जेकी आहे उते वञी करे जमा थिए थी हाणे ज़ाहिरा क्लोरीन हिते जमा थिए थी त क्लोरीन वटि ऑलरेडी मीन्स तव्हां चवंदव ऑलरेडी हिन ने वटि नेगेटिव चार्ज आहे त इहे क्लोरीन हिते जॾहिं जमा थींदी थी, त इहे इलेक्ट्रॉन्स जेके आहिनि साॻा जेके जी गेन करे चुकी आहे मतिलबु नेगेटिव चार्ज छो कंदी आहे गेन ऑफ इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन हिन वटि काफ़ी पिया आहिनि इन जे करे नैगेटिव चार्ज आहे त इहे इलेक्ट्रॉन्स साॻा ई छा कंदी आहे इहा ॾींदी आहे त हिते इलेक्ट्रॉन जेके आहिनि हिन प्लेट में हलिया वेंदा हिते जेके इलेक्ट्रॉन्स आहिनि तव्हां लिखंदसि हिते प्लेट में हेठि ईंदा आहिनि ठीकु आहे त हिते तव्हां ॾिसंदसि इलेक्ट्रॉन्स जेके आहिनि उहे सोडियम छॾी थी इहे मथे वेंदा हली ठीकु आहे माना ए एनोट जेके एब्ज़ॉर्ब कंदी हिन इलेक्ट्रॉन्स खे त ज़ाहिरा तव्हां ॾिसंदसि इन जी नैगेटिव चार्ज आहे इहा क्लोरीन जेकी आहे इलेक्ट्रॉन खे छा कंदी उते लॉस कंदी ठीकु आहे हे जेको इलेक्ट्रॉन आहे इते छा कंदी लॉस करे थी त इन प्रोसेस खे छा चइबो आहे जिते लॉस ऑफ इलेक्ट्रॉन थिए ਤਵਾ ਪਾਣ ਦੋ ਦਿਸ ਇਜ਼ ਨੋਨ ਐਜ਼ ਆਕਸੀਡੇਸ਼ਨ ਇਹ ਆਕਸੀਡੇਸ਼ਨ ਰਿਐਕਸ਼ਨ ਆਏ ਛਾਜੇ ਕਰ ਆਕਸੀਡੇਸ਼ਨ ਰਿਐਕਸ਼ਨ ਆ ਤਾਂ ਦਸ ਲਾਸ ਆਫ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਥੀ ਰਹੀ ਹੈ ਇਨ ਜਗਾ ਤੇ ਇਨ ਜਕਰ ਆਕਸੀਡੇਸ਼ਨ ਰਿਐਕਸ਼ਨ ਚ ਹੋਏ ਹਾਨ ਜੇਕਰ ਕੋਈ ਓਵਰ ਆਲ ਰਿਐਕਸ਼ਨ ਤਵਾ ਕੋ ਕੋਈ ਪੁੱਛੇ ਕਿਤੇ ਵੀ ਜਗਨੇ ਐਮਸੀ ਗੁਦਤੀ ਬਨੇ ਤਵਾ ਜੋ ਇਲੈਕਟ੍ਰੋਲਾਈਟਿਕ ਸੈਲ ਆਏ ਉਹਨਾਂ ਵਿੱਚ ਓਵਰ ਆਲ ਰਿਐਕਸ਼ਨ ਛਾਸਰ ਹੋਆ ਓਵਰ ਆਲ ਰਿਐਕਸ਼ਨ ਬਤਾ ਤਾ ਕਿ ਵਸਰੀ ਵੀ ਹੋ ਜੇ ਓਵਰ ਆਲ ਰਿਐਕਸ਼ਨ मां तव्हांखे अॻु में पोइ हिते समुझायो त हिन में ॿई प्रोसेस जे कॾहिं थियनि था त ओवरऑल रिएक्शन छा छॾिबो हिनजो इन जो ओवरऑल रिएक्शन सरबो रिडॉक्स रिएक्शन रिडाक्स रिएक्शन ठीकु आहे यादि रखंदो इलेक्ट्रोलाइटिक सेल में जेको ओवरऑल रिएक्शन आहे उहो छा थींदो आहे रिडॉक्स रिएक्शन थींदो आहे ठीकु आहे आइडिया क्लिअर थी वियो इहे इलेक्ट्रोलाइटिक सेल सॼबो आहे इलेक्ट्रोलाइटिक प्रोसेस आहे ऐं उन बाद में हिकिड़ी ॿी ट्रम बि हिते अची वेंदी आहे जेकी मोस्टली डिस्कस कई वीद्दे दैट इज इलेक्ट्रोलाइसिस इलेक्ट्रोलाइसिस प्रोसेस, प्रोसेस है वॉट इज इलेक्ट्रोलाइसिस द प्रोसेस विच इज कैरिड आउट बाय इलेक्ट्रोलाइटिक सेल दैट इज नॉन इज इलेक्ट्रोलाइटिक सेल और इलेक्ट्रोलाइसिस प्रोसेस ठीक है सिंपल आई है माना जो प्रोसेस इलेक्ट्रोलाइसिस चब जो इलेक्ट्रोलाइसिस सको प्रोसेस करें उनके अस इलेक्ट्रोलाइसिस चुनाव ठीक है इलेक्ट्रोलाइटिक सेल कंदो, उनके दो, दो, करना जो प्रोसेस कह उनके इलेक्ट्रोलिस इन में कह अंदाउं यो इलेक्ट्रिक करंट आ पास कराँ तो उनसे पास कर सोडियम आइन्स जो डिपोजिट कैथोड कैथोड़ते या सोडियम आइन्स जो मूव मतलब पॉजिटिव आइन्स मूव कैथोड़ नेगेटिव देंगेटिव आइन्स मूव एनोड इन प्रोसेस के इलेक्ट्रोलिस चाहिए या सिंपली द प्रोसेस इन विच कंपाउंड ब्रेक डाउन इन टू आइंस ठीकु आहे बाए पॉसिंग इलेक्ट्रिक करंट दैट इज़ नॉन इज़ इलेक्ट्रोलाइसिस ठीक है ट्रम आहे किथे बि जेकॾहिं अची वञे तो उनखे भी तव्हां जो आइडिया क्लिअर हूंदो तो ता हुनखे तव्हां सही तरीक़े से हल कंदसि ठीक है इलेक्ट्रोलाइसिस छा हूंदो आहे द प्रोसेस which carried out by इलेक्ट्रोलाइटिक सेल ठीकु आहे इलेक्ट्रोलाइसिस सेल जेको भी कम कयो उन सॼे कम खे असां इलेक्ट्रोलाइसिस चवंदाऊं ठीकु आहे उन में छा पॉज़िटिव नेगेटिव आइन्स जेके आहिनि मूव कनि पियूं काॾे इलेक्ट्रोड्स The process in which ions move to respective electrodes by passing current. ज नॉन एस इलेक्ट्रो ठीक है इनके इलेक्ट्रोलाइसिस लास्ट पॉइंट इनका मैं डिफाइन न कदम बस ए सस्म जा डिफाइन क्या पा एक हूँ प्राइमरी सिल्न सेकेंड्री सेल ठीक आहे हर घर में सेल मौजूदु आहिनि पोइ तव्हां पाण अंदाज़ो लॻाईंदव त प्राइमरी सेल कहिड़ा आहिनि ऐं सेल कहिड़ा आहिनि नेक्स्ट लेक्चर में इनशाला